हांवूच वाट सत आणि जिवीत. म्हजे मरिफात गेल्या शिवाय कोणाच्यानी बापा सरशीन वसूंक जायना. जो आमच्या वांजलांत अध्याय 14 श्लोक 6. जीवंत देवा तानेता, जीवंत देवा तानेता, मुसो आत्मो जीवंत देवा तानेता, मुसो आत्मो जीवंत देवा तानेता, जीवंत देवा जीवंत देवा तानेता, जीवंत देवा तानेता. जीवंत देवा सदा नेता नेता, केतना वसून ताचे मुखार रावूंक मेळात म्हाका. मुसो आत्मो जीवंत देवा तानेता, मुसो आत्मो जीवंत देवा तानेता, जीवंत देवा